अरे मोला एक आध दू झन लड़की के जरूरत हे गा, घरवाली होय या साली हे, एकरे रोल करे बर। अरे मोटर गाड़ी के खर्चा नइ दूहूँ जी, 150-150 रुपये दे दूहूँ। ये बड़ी अच्छी बात कही है। संगवारी हो, जय जोहार। हमर ऑफिशियल BR Sahu चैनल में स्वागत हे। पापा। अरे यार, मैं वीडियो बनात हूँ, बीच में काबर आ गे तें? का वीडियो बनात हस गा? काय करंव रे, बता। अब तो चुनाव खड़ा हो जाथे। अरे यार, चुनाव में खड़ा होए बर झूठ बोले ल पड़थे, दारू बांटे ल पड़थे, अउ हमला दारू से नफरत हे। बात ला समझे कर। वीडियो बनाते तो ढंग से बना, हाँ, हट के होना चाहिए। अरे यार, मैं हट के बनाए के कोशिश करथंव। हमार चैनल एक नंबर होना चाहिए। अरे नंबर वन कइसे नइ होही जी? मेहनत करत हन त भगवान ह फल देबे करही। एक दिन तो हम खुद फिल्म बनाबो साले ला। मैं हीरो रहूं ता, वही तो हल्का। अरे ते हीरो के दोस्त भले रहि जाबे रे। खुद मैं हीरो रहूं। ए टूरा फालतू दिमाग ला खराब कर दिस। चल मामी कर जाना चाही, टाइम पास। अरे ये मोर फोन ला कार नहीं उठाए, एकर तो पीछा करके रही हूँ अउ एला फंस। हेलो। हाँ, लड़की मन बस में आबो कहत गा। ठीक हे ना, त कहीं नहीं हो, सिटी बस में आही त गोडनी में रुक जाही, मैं लेगे बर आ जाहूँ। अउ महासमुंद वाला बस में आही त लखौली में रुक जाही, मैं आ जाहूँ लेगे बर, ठीक हे? आओ। कहाँ पैसा पास भांचा ते का? मोर खुद के पैसा हे वो। चोरी करे होबे बेकार हे भांचा। मैं तोला चोरहा कस दिखथंव वो? मोर मेहनत के पैसा हे वो, यूट्यूब से मिले हे मोला। नवा बैंक होही ना भांचा, लोन ले होबे। उही लोन ला महूं ल देवा देते भांचा, पैसा के जरूरत हे। ये बैंक वैंक के लोन नो हे वो, मोर खुद के यूट्यूब चैनल हे, एमा कलाकारी देखाय ल पड़थे। हमरो अंगना बड़े जनिक हे भांचा, हमू मन ल एक तीन बताते त हमू मन खोल लेते। ते बात ल समझस काबर नहीं मामी? ये हा मोबाइल में खुलथे वो यूट्यूब चैनल। ये नाचा गम्मत कस कॉमेडी बना के देखाय ल पड़थे। मैं तो डर गई। हमरो नाती करा मोबाइल हे भांचा। अरे कहना क्या चाहते हो? हमू मन ला बताते त हमू मन बनाते। अरे मुझे चक्कर आने लग गया। ते का बना डरबे मामी? डायलॉग बोलना कोई मामूली बात हे वो? ते नहीं बना सकस वो, नहीं बोल सकस वो मामी। क्या भैया, हल्के में ले रहे हो क्या? एक दिन कोनो सीख के नहीं आए भांचा, एक बार बता के देख। ते समझस काबर नहीं हो मामी? ऋतिक रोशन के पिक्चर अभी नया फ्लॉप हो गे, अक्षय कुमार के पिक्चर कई ठन फ्लॉप होए, सलमान खान असन पानी नहीं मांगत हे। त ते यहाँ 80 साल के उमर में ते काय डायलॉग बोल डरबे, ते मोला समझ नहीं आए। रोशनी हमर मइके भांचा, गरबा ठोकत ठोकत बहुत गाना गाए हे। मोला तो लगत हे कि हाँ, छत्तीसगढ़ी गायिका मन ला पूरा फेल कर देबे, तइसे लागत हे। हम रानू मंडल ला फेल कर देबो। अइसे बात हे मामी, त चल मैं तोला डायलॉग बोलत हंव, ओला बोल के बताबे तब जानहूं। आ तो नोनी। का होगे गा? ये मामी डायलॉग बोलत जाही ना, तेन ला वीडियो बनात जाबे भाई, ठीक हे? अभी मजा आएगा ना भिड़ू। चल बोलो। हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है, जिंदाबाद रहेगा। हिंदुस्तान जिंदाबाद है, जिंदाबाद, जिंदाबाद रहेगा। अब हो नहीं गे, इसने डायलॉग बोलही वो, इसने में ते बन गेस कलाकार। छत्तीसगढ़ी ल बता न भांचा, हिंदी ल का समझहूं। ले ठीक हे मामी, तोरे हिसाब से मैं छत्तीसगढ़ी वाला डायलॉग बता देथंव, ओला तोला बोलना हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, अउ बरी खाथन हमन रखिया। छत्तीसगढ़िया करिया करिया, छानी में बरी सुखोथन करिया करिया। पेट फुलो दे रे मामी। क्या? क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। देखत हस लइका मन कतका हंसत तोर डायलॉग ला, अउ ते सुपरस्टार बन जाबे अइसने में। हई गे वो मामी, ते नइ बोल सकंव कहिके हार मान लेव। हमू कृष्ण भगवान के कुल के यादव हरन भांचा, हमू समझथन, ते जान सुन के लंबा बोलवाथस। अइसे बात हे मामी, ते यादव कुल के हरस। ठीक हे, तोरे हिसाब से मैं ह तोला छोटे डायलॉग बतात हंव। ठंडा में अंडा खाना हे अउ गर्मी में ठंडा पीना हे। अतके बोल चल। ठंडा में अंडा खाना हे अउ गर्मी में बोल ना, कइसे करथस वो? ये दूसरे। हैं? ये दूसरे बना ना। अरे भाई, ते बोल ना गा, अउ काय दूसरे बनाओ? ठंडा में अंडा खाना हे, गर्मी में अंडा खाना हे, ठंडा में। नहीं याद भाई माँ। अरे। वो मन काय बताही वो? ले बता काय काय। तेरे पास कोई और रास्ता है? छोटे डायलॉग केहेस मामी, त छोटे बताहूँ। अउ तोला के बार ले बताओं वो? ठंडा में अंडा खाना हे अउ गर्मी में ठंडा पीना हे। अतकेच बात तो आय। अभी मजा आएगा ना भिड़ू। ठंडा में अंडा खाना हे अउ गर्मी में हे प्रभु, हे हरि राम। हो गे? कइसे करथस वो? नहीं आवत हे। चल बोल, बोल। कइसे बोलूं था? या, ओइसने बोल ना, केहेंव तइसने। चक्कर आने लग गया अब। अरे कहना क्या चाहते हो? गर्मी में अंडा खाना हे, ठंडा में। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। पीना हे। हाँ। ये सब करने आते हैं। अउ शौक हे वो मामी, अउ बोलबे एकाध ठन डायलॉग, अउ छोटे वाला बता। छोटे बताबे त बोल डरहूँ भांचा। ठीक हे मामी, तोला लंबा डायलॉग हे, लेकिन मैं हा छोटे छोटे कट कट करके बतावत जाथों, ते बोलत जाबे, ठीक हे? चल तो बोल, जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हमर वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। तेरी क्यों हवा निकल गई ढोंढू? बोल ना। तू तो ऐसे खड़ा है। हमर वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। नहीं आही कइसे ला? बोल ना वो। हमर चैनल ला सब्सक्राइब कर, सब्सक्राइब कर दो। 27? 27 नहीं वो, 28। सब्सक्राइब कर दो, कहा था तो हाथ है। 27। ओहो, तोर दाई। तो नहीं आवत हे। लाइक कर दो का। सब कुछ ये ला, कइसे कहूँ? लाइक कर दो का। लाइक कर दो का नो। लाइक कर दो। हमर चैनल के नाम हे ऑफिशियल BR Sahu. हमरा नहीं आवा दादा, ओइसने हे। BR Sahu के नहीं आही वो? अरे, ओतके ल कहूँ ता। त का ना ता? BR Sahu. कमाहू तब खाहू। कमाहू त खाहू। संगवारी हो, जय जोहार। हमर वीडियो ह अच्छा लगही त लाइक कर दू। हमर चैनल के नाम BR Sahu. धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो देखथव, लाइक करथव, शेयर करथव, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तुम्हर आशीर्वाद से मोर खाता में बहुत सारा पैसा आ गए हे अउ मोर से कोई प्रकार के भूल चूक हो गइस होही त माफ करिहव, काबर कि मैं ज़्यादा पढ़े लिखे नहीं हूँ, अंग्रेजी में बिल्कुल नहीं जानव, अलवा जलवा बनाए के कोशिश करथव। नाम हवय BR, मोर नाम हवय BR।